या। अहू मन खसलबो कहत हे, ये दे, अहू मन। ए, हमन त ते नान मुटे लइका ते खसलबे, ऐ? सियानहा मन खसलथे यार, सियानहा मन, लइका मन नहीं खसले। रुक जा, रुक जा। ऐ? कहाँ जाबे, कहाँ जाबे? देखत हस, उसनाकू हो जात हे कूदे बर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथन संगवारी हो। त मैं हमर छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा मिरोनी डैम, आप मन ला पता होही, वहाँ के मैं ब्लॉग बना चुके हूँ। तो वहाँ से थोकन आगे आए ला मिरोनी पड़थे, मिरोनी गांव। तो मिरोनी गांव में एक ठा गार्डन हे खूबसूरत, यूट्यूब में आप मन देख डारू, एकर बहुत सारा ब्लॉग वीडियो बन चुके हे। तो फिलहाल मैं वही जगह आ गए हूँ। ये दे फिलहाल ये है पासी डैम के रास्ता ही बोला है, आ मिरोनी है ये गाँव फिलहाल। और ये रास्ता आप मन ला दिखत हे, ये रास्ता जाथे डभरा साइड, ये रास्ता, ठीक है। और ये दे हमर भाई मन भी है साथ में, दू झी आए हे। और ये तो अभी आप मन ला दिखाई देत होही ये जगह, ये देखो, ये रास्ता आप मन ला दिखाई देत हे, आगे में एक ठा गार्डन है मिरोनी के। तो अभी समय के 12-1 बज गए हे फिलहाल, देखत हन वो जगह कि खुले कि नहीं खुले, देखबो। बाकी चलो आप मन ला दिखात हन। तो फिलहाल ये दे आगे हन, देखत हन बंद संद हे, कैसे दरवाजा लगे शायद, देखबो, जान देंगे। त संगवारी हो, जैसे मिरोनी गार्डन पहुँचहू, तो ओ जगह आप मन ला टिकट काटाना पड़ही, 10 रुपये एक झने के। तो हमन तीन झने रहेन, ओकर बर 30 रुपये हमन ला पड़िस हे, ठीक है। ए जगह म्यूजिक चलत हे, ओकरे में यहाँ वॉइस ओवर करत हूँ, ठीक है। अंदर घुसबो, ए ताला लगे हे, देखो। भैया तो यहाँ पे आ चुके थे। मैं कहाँ आया है यार, पहली बार है। तो भाई मन भी आत हे ओदे, देखो, ठीक है। तो संगवारी हो, कुछ अंदर के सीन कुछ इस प्रकार से है। देखो, सड़क के किनारे ही लगे हे। और आप मन ले दे दिखत होही ये महानदी, हमर छत्तीसगढ़ के महानदी रिवर। तो यहाँ से भी बच्चा मन बर खेले कूदे पूरा व्यवस्था करे गे हे जगह बढ़िया से। तो कुछ इस प्रकार से सीन है जगह। तो और डोंगरी में ही शायद होती है, कुछ कहीं होती बैठे उठे के, ठीक है। तो पूरा सीन बताबो आप मन ला ब्लॉग के थ्रू, चलो आगे आप मन बने रहे। तो संगवारी हो, थोड़ा बहुत अभी बताए हूँ, तो ये दे मोर साथ में भाई है, तो भाई अभी थोड़ा हमन खाना पीना लाए नहीं, भैया खाबो, नाश्ता पानी करबो, काबर बहुत दूर जात हन। अगले ब्लॉग आप मन देखे छू कि कंटिन्यू जो देखा तो मतलब पता मिल गई होही, काबर के हमन जात हन राहुल साहू जगह। तो फिलहाल ये जगह रुके हैं ना, आप मन ला गार्डन के सीन बताबो। तो नाश्ता पानी भी लाने ने जगह रोटी पीठा करके जात ला, तो ओदे भाई ला आत हे ओदे, ठीक है। तो हमन जगह नाश्ता पानी करबो, दिखा जी। ये ए देखो, एमे हेवे आलू चना, फुल खाबो, फुल। फुल, आ एमे का है जी? पूड़ी रोटी, है ना? हाँ। तो चलो आगे बने रहो, सीन फिन ला पूरा बता देथन पहले गार्डन के, तहन ओकर बाद खाबो। अरे थोड़ा मैं नजदीक में आ गई हूँ, अभी धुरिया ला आप मन देखे रहो। और भाई जी अपन भी ब्लॉग बनात हे, देखो कुछ इस प्रकार से झूला को एक आ लिखा है, देखत है जगह, झूलों में केवल 10 वर्ष तक बच्चे ही उपयोग करें, सुरक्षित है। आ ये जगह देखो कैसे झूला लगे है जगह बढ़िया से। ये दे, तेज में अभी मैं खसलहूँ कहत हूँ। ये भाई मोबाइल पकड़ही, अब मैं खसलहूँ, आप मन देखू भाई मजा ही। चल भाई पकड़ यार, मैं खसलत हूँ। स्पेशल बताबे ना। स्पेशल। ये दे, ये दे। गरम होही। हाँ? गरम है कहत हूँ। रहन दे। लइका मन भाई साथ का ये। हाँ। एतिया ना, एतिया ना बताबे। धुरिया ले वही में। आत हम बढ़िया, आत हम। हाँ, हो गए। संगवारी हो, मजा आही जी। तो तीपत होही संगवारी हो। ये एती पानी है यार। चल, चल। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से वो बगल पानी तो खसल के देखत हन जी। ओ भाई या। तीपत हे, फुल तीपत हे जी। संगवारी, बहुत मजा आथे जी, बहुत मजा आथे। अब बहुत ज्यादा गर्मी, बहुत ज्यादा गर्मी करत हे, एकदम ज्यादा जी। पसीना ला पोंछ पोंछ के ना, पोंछ पोंछ के परेशान। ठीक है, दू एक बार में खसले हूँ। आए दे, अहू मन खसलबो कहत हे, ये दे, अहू मन। ए, हमन त ते नान मुटे लइका ते खसलबे, ऐ? सियानहा मन खसलथे यार, सियानहा मन, लइका मन नहीं खसले। रुक जा, रुक जा, ऐ? हमन कहाँ जाबे, कहाँ जाबे? देखत हस, उसनाकू हो जाथे कूदे बर। ऐ, चलो, आप मन ला बतात हूँ। ये दे हमर देश के वीर जवान। ऊपर चढ़ रहा हूँ। हमर देश। बहुत ही ज्यादा मजा आएगा, बड़ी हाँ, पड़िस हे, पड़िस हे, मुँह ले पड़िस हे। हमर देश के वीर जवान अभी देखत हस झूल। ये खसलत ही नहीं है। पीसा नहीं रहा है ठीक से। तो चलो संगवारी हो, आप मन ला सीन ला बतात हूँ मैं, हाँ। ये दे भाई आगू में है, ये दे बैग ला पकड़े हैं, ये दे, ठीक है। अब कुछ इस प्रकार से है। ये देखो, ये जगह के सीन जी मस्त दिखत हे। तो मस्त हे का? हाँ, कुछ इस प्रकार से सीन हे जगह बढ़िया से। ये देखो, खूबसूरत सा। ये जगह शायद वाटर पूल टाइप के बनाए गए हे ना। हाँ, ये जगह मोटर लगे हे, बहुत बड़े मोटर लगे हे अंदर में, शायद फुहारा व कुछ छिंचा जाथे ये जगह, ठीक है। अउ ये जगह थोड़ा एदे रुके बर जगह हे, मस्त हे जी, ठंडा लागत हे। तो संगवारी, थोड़ा आगे आगे हम हे जे, ये एंगल ला देखो, पूरा लुक किस प्रकार से दिखत हे गार्डन। ये देखो, कुछ इस प्रकार से हे। अब भाई मन भी साथ साथ में आत हे, तो चलो आगे आप मन बने रहो। पेड़ पौधा लगे हे बीच बीच में, आमा पेड़, ये दे पीपा, काय का, बरगद पेड़, बर के पेड़। ये दे आम का पेड़, जाम का पेड़, बिही पेड़, बाप रे, खाने पीने के सामान भी लगे हे संगवारी हो ये जगह। ये देखो बिही, ये दे दिखत होही आप मन ला, ठीक है। सब कैसी है? कौन सी है? पाके नहीं है अभी। तो यहाँ पर देखो, लोहा के एक बनाए गए हे बढ़िया सा, कोन जनी का बइता, कुछ भी में कार्यक्रम सार्यक्रम हो सकत हे गार्डन में ओकर भाई, ठीक है। हाँ, यहाँ पर देखो, आगे में आप मन ला दिखत होही कलरफुल में बैठे उठे के जगह, पूरा बैठे के जगह में ना कांदी कचरा हा ना उग गे हे। कांदी अउ कचरा। अउ ये जगह देखो, कुछ इस प्रकार से जगह ना गोल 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 गोल, ये शायद ना ये भूल भुलैया टाइप के डिजाइन बनाए गे हे। ये दे, भूल भुलैया टाइप के डिजाइन बनाए गे हे। तो संगवारी हो, अभी फिलहाल ये देखो, ये साइड में आथन हमन अभी, ये दे। अउ ये दे पूरा हमन अभी ना, ये जगह जाली जाली लगे हे, लास्ट छोर आ गे हन गार्डन के। बहुत बड़े गार्डन हे, बहुत बड़े गार्डन। बड़ा गार्डन ये दे। ठीक है। और अभी लगता है इसे कुछ इस प्रकार से दिखाई दे रहा है, देखते रहो, एंजॉय करते रहो। अब ये जगह देखत हे, ये जगह बरबट्टी अउ का लगे हे जी, ये जगह बोदी। कोई गार्डन में बोदी रथे का जी? आप मन ला पता होही, बाकी मैं तो देख डारे हूँ यहाँ बोदी खाए पिए बर। फिलहाल लास्ट छोर हमन आ गे हन अभी। अउ कुछ इस प्रकार से गार्डन आप ला दिखाई देत होही ये दे। तो अभी फिलहाल आगे में जाबो, ये डोंगर ऊपर लागत हे गार्डन के, डोंगरी लागत, डोंगरी। ये डोंगरी ऊपर चढ़बो, अउ आप मन ला बताबो। तो संगवारी हो, आप मन ला पूरा सीन बताए हूँ यहाँ गार्डन के, थोड़ा बहुत और बचे हे। देखो ये जगह ऊपर में आ गे हन थोड़ा, ये थोड़ा डोंगरी ऊपर शायद लगत हे, गार्डन के थोड़ा ऊपर हे, 5-7 फुट वैसे टाइप के, ज़्यादा नहीं है ऊपर। आप मन ला पूरा व्यू देखो यहाँ से, पूरा व्यू गार्डन के। अउ आप मन ला मैं बतात हूँ, ये जगह पूरा महानदी के हमर सटे हे ये गार्डन। ये देखो, यहाँ से देखो संगवारी हो महानदी, अउ यहाँ से देखो मिरोनी डैम दिखत होही आप मन ला हल्का फुल्का, है ना संगवारी हो। देखो कुछ इस प्रकार से महानदी हमर दिखाई देत हे। आप मन बने रहो, ठीक है, बढ़िया से। तो संगवारी हो, पूरा व्यू आप मन ला बताए हूँ मिरोनी गार्डन के। तो अभी फिलहाल ये जगह बैठे हैं बढ़िया से, बहुत ज़्यादा घाम करत हे, एकदम ज़्यादा, त गर्मी गर्मी लागत हे एकदम ज़्यादा। अब पसीना, खूब सारा पसीना, ठीक है। तो अभी फिलहाल भाई भी ये दे साथ में, अउ ये भी है साथ में ये दे। तो वीडियो एंड कर लेथन, ठीक है। आगे ब्लॉग फिर कंटिन्यू करबो, आप मन ला तो पता होही। तो अगर अच्छा लगिस होही आज के ब्लॉग आप मन ला मिरोनी गार्डन के जांजगीर चांपा में आथे, जो पासी डैम के आगे में है, अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू, वीडियो ला लाइक कर दहू, शेयर कर दहू फुल दबा के, ठीक है। तो चलो मिलबो कुछ नया ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए ये छोटे से भाई ला इजाज़त दो, बाय बाय।